मैंने दर्शन। बोलो। अच्छे से ड्यूटी करना। अच्छा। हो सकता है कालीचरण आकर ना वापस चले जाए। ठीक? ठीक है, तुम अंदर जाओ। चलो, ठीक है। साहब, अब मजा आएगा। हाँ। साला दौलत सिंह समझेगा हमारा गुलाम बन गया। हाँ। है नहीं, मगर ऊपर वाला देख रहे हैं ना? देख रहे हैं वो। उसका गुलाम नहीं, हम उसका जासूसी पता कर रहे हैं। करेंगे। जिस दिन साला पकड़ में आएगा, हमारे छत्तीसगढ़ से लात मार के भगा भगा देंगे साले को। ठीक है साहब। हवलदार। हाँ। कुछ खाने पीने का व्यवस्था है यार? तुमन तो खाए पिए के लग रहा था, इहाँ जात होती, हाँ। अरे कैसे करेंगे यार? पता करे लगही। अच्छा, पता करो ना फिर। का चीज के? अरे पीने का। महुआ के का के? अरे प्लेन के होंगे ना। होंगा? हाँ, पता करो फिर। पहली नागपुर में घलो रहत हे का महाराष्ट्र में? अरे उधर क्या करेंगे यार हम रही कर? ओ डहन के मन होंगा होंगा कथे। क्या होंगा कहे क्या? ले मैं पता करके। हाँ, पता करो फिर। अरे, यहाँ माल वाल बिकता है क्या? कौन सा माल सर? हाथ गोड़ में चुप रहे। नहीं मिलता सर, इधर दुकान में मिलेगा। अरे पीने वाला। कौन सा माल सर? अरे पीने वाला क्वार्टर है। मिलता है ना सर, उसके यहाँ। किसके यहाँ? सीताराम। ये सीताराम। किसके यहाँ बोला? सीताराम सर। कितना बार सीताराम सीताराम बोलोगे? बेचने वाला का नाम है ना। ऐसा बोलो ना। समझना सर। पागल जैसा बात करता है साला, लड़की जैसा बाल बढ़ाया है साला। का दिन जितना बाल बढ़ाया ना, उतना कैंची धर के घूमूंगा। दो रे, एक क्वार्टर दो रे। क्या है सर? एक क्वार्टर दो। अरे पैसा तो दो। साला पुलिस वाले से पैसा मांगता है। पुलिस वाले का फोकट में दे दूं क्या? लोहारा थाना लेगूंगा, भूसा भर के मारूंगा, पता चल जाएगा। एक क्वार्टर दो। ठीक है। क्या चीज का है? शोले? जी। और इसका डिस्पोजल? है ना। दो। पैसा दे दे रे। साहब। बोलो। मिल गए। अच्छा, ला लिया? ले दे के मिले हैं। अच्छा, चलो ठीक है। हाँ। उसका सीलबंद तोड़ो। सीलबंद? हाँ। मैं तोड़ता था। अच्छा। मैं तो अच्छा अच्छा सीलबंद तोड़ता तेला। अच्छा, ठीक है। ठर्रा के, गोवा के, लाल के। अच्छा, ठीक है, इसका भी सीलबंद तोड़ो। बोलो। साहब। बोलो। फेंका गे। कैसा पागल है क्या बे? ढक्कन फेंका गे। हाँ, वैसे बोलो ना फिर। हाँ, हाँ। साहब, कड़ा है पौवा। हाँ। एकर बुआ। अच्छा, ठीक है ना, तो फिर। एल कैसे पीबो? साले, आज तक दारू नहीं पिया है तुम? नहीं, भगवान कसम नहीं पियो। अच्छा, चलो। लेक नहीं पियो, पिया देथे, पी लेथों। छी, कैसे पियथे भगवान जाने पियइया मन। एकर जगह म फल फूल नहीं खातिस, फायदा करतिस। ना दाई, ये दाई यार, मैं नहीं पियो। आधा आधा। हाँ, ठीक है। ये साहब। हाँ, बोलो। वो दिन ऊपर में चढ़े रहे हो। हाँ। मोबाइल में ऊपर जान ले गोठियात रहे हो। अच्छा। हमार का बाई है का? कैसा पागल हो गया क्या यार, हवलदार? दूसरा बाई होही। अरे नहीं हवलदार, हम साहब से बात कर रहा था। अच्छा, तुम्हारे बड़े वाले साहब। हाँ। मैं दूसरा संग करत रही हूँ। अच्छा। चलो, चलो। चलो, ठीक है हवलदार। हाँ। हम तो दारू पी रहे हैं यार। हाँ। कुछ खाने पीने का व्यवस्था है? अब ले दे के ला जुगाड़ कर, तो खाने पिए के ला कथे। मछरी ला खाते रहथा। हाँ। कुकरी खाते रहथा। अच्छा। नहीं खान तेला खाबो। ये क्या चीज है? कुकुर। अरे, कुकुर कौन खाता है? हरामखोर कहीं का पागल। कौन खाता है? दिमाग मत चाटो। हाँ। पियो नून को चाटो। अच्छा, चलो, ठीक है। चलो। चोंच। चलो, जी। ठीक। ए साहब। हाँ। मैं पीथों तहन कैसे तो एकदम जल्दी लुढ़क जाथों। अरे, हम तो है ना। संभाल लो। हाँ। हाँ, चलो। पानी जा रहे हैं साहब। चलो पियो। पी ले हवलदार। अबे उठा तो पियो। क्या तमाशा बना के रखा है? ए, करे। अरे, ए, अरे, अरे, पाँव परत हों। ते कइसे इहाँ बइठे हस, घर डहर नइ जाते? हमर घर बाई कहत रहिस लाबे कहिके, घर डहर जाबे। ओ डहर तोर बाई ह रांधे हे त, भात साग, घर डहर आबे। हवलदार को नशा ज्यादा हो गया, ऐसा लग रहा है। कहाँ चले गए यार वो भी? देखो। कहाँ नहीं गए यार? ए, ए दाई। थाना मुहाटी के ते हरे। अरे, अरे, इसको दरवाजा बना के रखा है। इसको नशा हो गया ज्यादा। इधर आ रहा है, किधर जा रहा है, इसको मालूम नहीं है। अरे, ए, मोर टुरी ल कोन मारिस? कोन मारिस हे? मोर टुरी ल कोन किहिस हे? कोई नहीं किहिस, मोर बताहू कहीं का। ना, ए। देखो, तुमको नशा हो गया ज्यादा। हाँ। हवलदार, हाँ। एक आध गाना सुनाओ यार। गाना? गाना। गाना सुनोगे? हाँ। हाँ, हाँ, हाँ। अरे, क्या कर रहे हो? हाँ। खजवा रे, खजवा रे, मोर पासू पासू ल खजवा रे। खजवा रे। तुम्हारे पास और कोई गाना नहीं है? है। क्या गाना है? बैठो। इश्क और प्यार का। चलेगा। इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। इश्क और प्यार का, इश्क और प्यार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। हवलदार, हाँ। अरे बहुत मजा आ रहा है यार। आते हो तो हम हैं साहब। हाँ, तुम है। इसीलिए पौवा का रेट कम। कम है। सामने बोलो। सामने? हाँ। आधी रात ढल चुकी है, चांदनी जवान है, कोई बदहवास है तो कोई बदगुमान है। आधी रात ढल चुकी है, चांदनी जवान है, कोई बदहवास है तो कोई बदगुमान है। हुस्न के निखार का, हुस्न के निखार का मजा लीजिए, इंतजार का मजा लीजिए, ओ, इंतजार का मजा लीजिए, मजा लीजिए। हवलदार, है। मेरे को तो नशा ज्यादा हो गया यार। तुमन सुतहू। मैं कहाँ पे सो जाऊंगा यार? इही मेर सुतहू। हाँ, सो जाऊंगा। चल, सुत। ए, ए, सुते साहब। बोलो। सुत गए? हम सो गया हवलदार। अब खोंदे के देखा खोंदे। ए देखा खोला नहीं खोंदे। ए, ऐसे। सुते, सुते। सुते, सुते, सुत। मैं खोंदे, खोंदे खोला हूँ। मैंने दौलत सिंह को पत्र लिखा था, लाल पहाड़ी की चोटी पर 4 बजने से पहले 4 लाख रुपया पहुंचा देना। लगता है मेरा पत्र मिला नहीं उसे, या फिर पैसा देना नहीं चाहता। मैं पिछले 3 बजे से इंतजार करता रहा, न कोई खबर आई, न कोई रुपया, न कोई आदमी। इसका मतलब हुआ कि मेरा पत्र मिला ही नहीं, या फिर वो रुपया देना चाहता नहीं। जाके तो देखना ही पड़ेगा, जरूर कुछ न कुछ तो। आज तक कालीचरण के ओ नो, I सी, अब समझा। तो मिल गया, पर राजा दौलत सिंह रुपया देने से इनकार किया, तभी तो यहाँ पुलिस का पहरा लगा रखा है। गुड, वेरी गुड। मोर टूरी ल कोन मारिस? लात मोर कर धर तो। ए, अरे गटरे नीचे ले उठे बर। तो ये है हमारे छत्तीसगढ़ की पुलिस। वाह रे पुलिस वालों, वाह। अरे वर्दी की इज्जत नहीं कर सकते तो तुमने वर्दी पहनी क्यों? सरकार तुम्हें इसलिए तनख्वाह देती है कि तुम लोगों को सुरक्षा दे सको, तुम देश की सेवा कर सको, पर तुम अपनी सुरक्षा नहीं दे सकते तो लोगों की सुरक्षा क्या दोगे? खाते तो सरकार की हो और नौकरी किसी और की करते हो। अरे निर्लज्जो, तुम्हें शर्म नहीं आई? जी तो चाहता है सारी गोलियां डाल दूं इसके सीने पर, पर नहीं, तुम्हारी तो आदत बन गई है, फोकट का खाओ और पड़े रहो सुअर की तरह। छी, नफरत है ऐसे में पुलिस वालों से। जाओ, पड़े रहो, मुझे क्या लेना, मुझे तो मेरा रुपया चाहिए, चाहे उल्टा हो या सीधा। यहाँ तो कोई नहीं, लगता है कहीं ऊपर तो नहीं। नहीं, नहीं, ऊपर ही चल के देखते हैं, जरूर ऊपर कोई ना। ओ, गुड। तो ये है राजा दौलत सिंह। मुझे तो लगा था कि कोई बड़ी तोप होगा, पर तोप नहीं रे, ये तो चूहा है, चूहा, जो अंदर छुप के बैठा है। अरे दौलत सिंह! राज कालीचरण! आई गया साला दौलत के हाथ में हो। आओ, क्यों आए हो? क्यों? मेरा लिखा हुआ पत्र तुझे मिला नहीं? पत्र की बात कर रहे हैं, मतलब पैसा लिखा था। गुड, वेरी गुड, समझदार लगता है। तुम हमें चूहे बोल रहे हो? अरे हम वो चूहे नहीं रे कालीचरण, अरे हम वो सर्प हैं, तुझे फूंक देंगे तो यहीं फड़फड़ा के मर जाओगे। तो तू वो जहरीला सांप है, अच्छा, जिसके काटने से नहीं, फूंकने से लोग मरते हैं। तो याद रख, ये कालीचरण वो नेवला है जो बिल से निकल। ये तेरे गंदे हाथ बचा के रख, वरना हाथ तोड़कर फेंक दूंगा। अरे ओ कालीचरण! दौलत सिंह! क्या? तुझसे मेरा कोई लेना देना नहीं। तू बस, तू लोगों को लूटता है और मैं लूटने वाले को लूटता हूँ। बस उसमें से एक हिस्सा मुझे दे दे, तेरा मेरा कोई वास्ता नहीं। तो तू पैसा के लिए आए है? पैसा, समझदार लगता है। पैसा? तेरा बाप मेरे जेब में डाल दिया है, तुझे पैसा दूंगा। दौलत सिंह, ज्यादा फड़फड़ा मत, नहीं तो खोपड़ी में इतने छेद करूंगा कि डॉक्टर गिनते गिनते बूढ़ा हो जाएगा। रख नालायक, ये पिस्तौल नीचे रख। अरे दौलत के पास आए हो लड़ने, तो पिस्तौल जमीन पे फेंक और लड़ के दिखा। हंस लो, जितना हंसना है हंस लो। डर गया? क्योंकि तुम्हारा अंतिम है। डर गया? अरे डर गया सो मर गया। वही तो चाहता था कि दौलत सिंह तू मुझसे डरे। तू बंदूक देखकर डर गया तू? डर गया बंदूक? है। चल, रख दिया बंदूक। अरे मैं भी तो देखूं कि दौलत सिंह क्या चीज है। लगता है साला दिमाग से कम है। हमने पिस्तौल फेंक बोला, फेंक दिया। अब तुझे ऐसा मारूंगा, समझ में आ। हो गया ना तैयार? तो ठीक, चल लड़के दिखा हमारे साथ। साला तू एक गंदे नाली का कीड़ा साला। होशियार लगता है साला। तू इधर है। निकल जा यहाँ से, वरना बटन दबेगा ना, यहीं फड़फड़ा के मर जाओगे। धोखा किया है तूने मेरे साथ, धोखा। तू ये मत समझ दौलत सिंह, बोल। तेरे हाथ में बंदूक लग गई, इसलिए मैं डर जाऊंगा। अरे आज तो मैं जा रहा हूँ दौलत सिंह। तो जा यहाँ से। याद रख, फिर आऊंगा मैं। नहीं। और तेरे घर से वो कीमती चीज उठा कर ले जाऊंगा, क्या करेगा? जिसके लिए तुझे सारी जिंदगी। अबे, निकल साला। दौलत सिंह है बेटा, दौलत सिंह। और ये पुलिस वाले क्या कर रहा है, देखते हैं। ये पुलिस वाले के रहते हुए दौलत सिंह तक पहुंच गई कालीचरण। अरे पुलिस वाले क्या कर रहे हैं? शाबाश बेटा हवलदार। अरे वो हवलदार। ए, उठो। एक कन चद्दर ओढ़ाय का तोर मम्मी हो। उठ। उठो। हरिओम। क्या है दौलत सिंह? हवलदार। क्या है? तेरे थानेदार को पहले उठाओ। वो ड्यूटी कर रहा है। ड्यूटी कर रहे हैं। हैं? अरे उठो। ए साहब। हाँ, बोलो, क्या हुआ? चल पोहा खाबो। अच्छा, कौन लाया है हवलदार? दौलत सिंह लाया है। अच्छा, चलो ठीक है। थानेदार साहब। बोलो। ऐसी थाने में भी ड्यूटी करते हो? क्या हो गया? ये पिस्तौल किसका है मालूम? किसका है? ये कालीचरण का पिस्तौल। चोराय हो? अबे हवलदार! चुराया नहीं तो पी खाकर सो गए। अच्छा। और कालीचरण हम तक पहुंच गए। अच्छा। कालीचरण को ऐसे चकमा दिए, वो यहाँ से चले गए। हवलदार। हाँ। थानेदार साहब, ये पकड़ो। ठीक है। थानेदार ड्यूटी करेगा बाकी पुलिस वाले से। हाँ, हाँ। और तुम हवलदार पूरे घर की काम करना। अच्छा। क्योंकि हमारे एक लड़की है राजकुमारी, शादी है लड़की का। अच्छा, आपकी लड़की राजकुमारी है? शादी है उसका। आजकल उनका शादी भी है। हवलदार। हाँ। पूरे शादी की कार्ड बांट देना। जी। और अच्छे से काम करना, हम जा रहे हैं। साहब। हाँ, बोलो। एक नंबर मौका मिला है। मौका मिल गया। मौका हाथ से नहीं जाने देंगे। नहीं जाने देंगे। आप तो इधर ड्यूटी करना। हाँ। मैं अंदर का ड्यूटी करूंगा। अच्छा, ठीक है। कहाँ पे क्या रखा है, कहाँ पे क्या रखा है। हाँ। अभी मौका है साहब। ठीक है, तो फिर। ठीक है, मैं निमंत्रण देकर आ रहा हूँ। निमंत्रण दे दो। चौथिया जाबे नहीं हो? तहूँ जाबे? तुमन सियान हो, चौथिया जाहू दाई, इंसान। ना? तुमन, हाँ, तुमन लोग नहीं जाहू। तुमन चौथिया जाहू। तहूँ मन जाहू। अउ लइका मन ला मैं समझात हूँ। जाहू, हिसाब से रहू, ज्यादा नाश्ता वास्ता मत करहू, मिक्सचर विक्सचर। बंद गाड़ी में बैठू, एक कन ज्यादा खाथो तहन, एक तो वहाँ कांस मन हिटे नहीं, ज्यादा खाथो तहन उही फूस फास। जाहू ना? हवलदार, हाँ। अच्छा, निमंत्रण हो गया? हो गया। अरे, वो लड़की लोग आ रहा है, अब मैं जा रहा हूँ जी। जाइए साहब। ठीक है। काली के अवइया कइसे, काली के अवइया कइसे, आज ले नइ आए, तोला का होगे। रसिका लेगी के बही तोर तोला भोगा गे। रसिका लेगी के बही तोर। काली के अवइया कइसे, काली के अवइया कइसे, आज ले नइ आए तोला का होगे। ए, पाँचो। आई, कोन अस गा? आ बहिरी म नाचो। आई, ते काले गणेश चंदा वाले मन ह यार, बिहाने नइ होन दे, संझकेरहा ले घर में आ जा। कोन ह चंदा वाले टूरी? पाँव परत भैया। रहन दे वो। पाँव परत रहन दे वो। त कइसे? तो निमंत्रण, निमंत्रण नइ मिले टूरी? आई त कोन मर गे गो? मैं मरहूँ को। आई हाँ, जान रहे हो, कल जुआर में हाँ, घूमत रहे हो ना? हाँ, हाँ, हाँ। ता तुंहर यहाँ भाभी फोन लगा रिस गो। कैसे हो? तीन झन गुड्डी बांधे डारे गुड्डू आए नोनी, ता तोर भैया ले भेजा तो कहीं कोकरे बर आस। ले, अउ लइका वाले ल पता नहीं हे। दुनिया में इसने होथे। आई कैसे? तोर भौजी 10 साल हो गए मइके में बैठे। आई? अउ वो डहन आए होही, तेलो जाने। मैं राजकुमारी के शादी होथे। ये तई राजकुमारी के शादी होथे। ये शादी महाराजा के। लेके बर आओ। का बेटा? आजे छे। आजे छे, आजे लेके ला। तो कति जान लगी हो, सबो चीज तो। जान नहीं जाऊं। ता? और दीदी जाई तो जाऊं। ता होला, रास्ता में धरबो ना। का दिया वाले ला? अरे वो पहली मेटा हो। पहली मेटा ले ला। ता? कहीं डरे? तो? आई चल। ले चल। आई आगे का? तो? आ, कहा? हाँ। ए, पहली मेटा। तोर कहीं लगथे? गाँव चिल्लाबे त दीदी आ जाई। ए, सातो। आई, कोनस काय बता तो? बहरी कोती आ तो। आई त भीतरी कोती आना का कपाट ह होथे, ए सखरी ह नहीं लगे हे। पे, आई, कति जान के अब्बड़ चिल्लात हे दूसरा मन सरिगा। आई, बाप रे। खुशी रा बहिनी खुश। आई, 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 आई। तो ना बहुत रही चाहिए। ता दोनों भाई बहिनी आहो कहा एकदम सुनता लगा का तो आज तो। मैं तुम्हारा दोनों बहिनी ले हूँ। आई काबर लेके अभी तीजा पोरा मन आगे। चूरी पहिरा हो। भात खवाबे इसने। त तीजा के सेती कहाँ चूरी पहिरा हो? पैसा लेबे, हम पहिन लेबो। ले, उसने कर लू। हाँ, पैसा। मैं हाँ, राजा के लड़की के शादी होत हे। आई वह राजा घा की गा? त तुम ला लेगे बर आहो। आई का दिन का शादी हे त का? आज छे। अब आज लेगे ला। सबो चीज तो हो गए। आई। काय बात हे? एके तेल चघाना हे। हाँ। हाँ, मने, उतार के चढ़ाहू। चढ़ा के उतारथे हाँ, ना? चढ़ा के उतारहू। हाँ। दोनों बहिनी चढ़ाहू। ता ले चलो, अब ले। आई, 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 चलो, चलो, कना त काम में ले पीगा। वतै खुद है जाबो, त ऐसे का चल देबो का? ले बैठो। आई। देखा तो क्या, असने बैठा दे करके के दिन पहुंचाबे ते, हाँ। अरे दे चौक में जाबो, त हम खुद बैठो। तो वैसे लिखा है, बस में जाबो कहीं के। वो गाँव में। अरे चल। ले चलो। ए दे। एकदम शॉर्टकट ला। शॉर्टकट ला हंस का। मैं लॉन्ग कट में शॉर्टकट मारता हूँ। हाँ, बने हंस। ये दे आगे मस्त। हाँ, हाँ। अउ दोनों बहिनी मस्त कमाओ। आई तो ओकरे बता हम तो। हाँ, देख कतिक सगा सोदर हे, देख आई वहाँ। अब सगा, ले देख, हाँ। हम मोला घाक ला रहते, त घाक आ रहते कमाए बा। हाँ, ए सियान मन देख पूरा। हाँ। हाँ। ए मन कैसे करत जानथस? कैसे करत हे गा? ए मन भांटल पोइलत हे। आई। हाँ, ए मन ला देख। हाँ। ए मन गोभिल सुधारत हे। हाँ या। ए डहला देखे दे। आई। आई बाबा जात मन ला कथस का? हाँ, ए मन ना सटई पूजा करत हे। काला। काला का? सोले ला अलग करत हे। आई। सेरा ला अलग करत हे। आई। गोवा ला अलग करत हे। तोला कैसे करही बा? वो बड़े बड़े अति ऊंचा ऊंचा हे ना। हाँ। ड्रम बना। हाँ, ओम पूरा महुआ हे। ये दाई तो अति का ड्रम के कैसे करही का? बरतिया स्वागत हो। आई। गोला उही म धोबो। आई। महुआ में। हाँ। अउ मैं जात हूँ। कहाँ का? एहे दे। अरे दे वो। ये दे, दे कथस काला, ये दे कथस, तेन समझ में नहीं आया। हाँ, ये दे लोहारा जाऊँ। लोहारा? हाँ। काहे? काबर का?